दरबार की जय। एक दिन के बात रहे कि बहुत गुरु बहना हलन, बहुत गुरु बहना हलन तो चर्चा में सब जा हलन। तो एगो हलन पड़ियाइन जी, पड़ियाइनो जी चर्चा में जा हलन, ऐसन बात ना हल। ओहू बेचारी के छुट्टी मिला हल, बाकी बहुत गरीब हलन पंडित जी, बहुत गरीब। सब रंग तो सब रहा है, हमानियों में बड़ अमीर सब रहा है, बहुत गरीब बेचारी हलन। गरीब हलन तो पंडित जी दिन मांगा तो सबे से, रात मांगा तो सबे से, दिन मांगा तो सबे से, रात मांगा तो सबे से। तो कहलन कि आई जी पंडित, पड़ियाई जी कहलन पंडित जी से कि आई जी बाल बच्चा ना है, जैसे ना दिन मांगा है तो सबे से, रात मांगा है सबे से, तो हमने दोनों के पेट चल जाओ। अगर बाल बच्चा अगर हो तो इतना में पेट भर जेतो जी। आओ दोसर रोजगार करता है, जहाँ जजमान का धान कटा हो, जहाँ कुछो कटा हो तो ना मांगे जाती, बेचारा दम हलती गरीब आदमी मांगा खा हा, तो इतना में तो दूगो व्यक्ति हा ता ना पेट भर जाहो। आओ तनी कोई काम करता है। अब पंडित जी बेचारा पढ़ल लिखल आदमी नहीं थे कि मनो पढ़ लिख गए तो तनी ब्याह शादी करवाई तो तनी जजमान में 10,000 5,000 मिला ही तो जरूरी कि जजमान है। तो यही बात कहते कह कि ये देखा मेहरारू के अपन कहलन कि पड़ियाइन जी हम पढ़ल लिखल नहीं, हम ब्याह शादी कन्हू ना करावे जा सके, तो कि 10,000 5,000 तोरा कमा के ला के हम देवो। अब हमरा मांग ही छांगी वाला भगवान बुद्धि दे दिलन है, तो वही से दोनों के पेट अब चली थे। तो कि महादेव के अभी बाल बच्चा ना होलो है, जैसे ना पंडित जी अगर हो तो सवा सेर में पेट भर तो कि दिन मांगा है तो साबे से, रात मांगा है तो साबे से, पेट भरे वाला बात हो। इतना हाल तो महादेव भी ओकरा शादी कैला 10 साल 5 साल हो गए, तोरा बाल बच्चा ना दिलन महादेव। और बेचारी चर्चा में बहुत दिल से जाहल, बहुत दिल से, मनो 5 मिनट रहे, बाकी बहुत मन से चर्चा में जाहल, समझ ला जाहल। तो जाहल कि अरे पंडित जी जाते हैं तो जजमा में तन 5-6 बजे तो हम चल जाए तनी चर्चावा में। तो औरत जात ऐसन होवा है, अब 10 गो बजे अगर हमरा बाल बच्चा ना हो तो 4 गो मिल के जरूरी कहवा कि देखी ना 10 साल ब्याह कर लोली बाल बच्चा ना, ओरा बाल बच्चा ना है, बांझी के मुँह देखे में जातरा बिगड़ जेतो। जात मने उ जाए ना बेचारी बैठे ना मन से चर्चा में, तो एने ओने कोई बतियाए तो ध्यान ना लगावे, उ ध्यान महादेव पर कहे कि महादेव, और जाने थे कान तो बाहर बेचारी के ना है कि हमरे साहब आईली आ सब मुँहे मुँहे बतियाए लगल कि देखी ना 10 साल ब्याह हो भाई, चर्चो में आते कहाँ बाल बच्चा है, बांझे तो है बांझे तो ओकरा ना कहता हूँ महादेव के कहता हूँ, ये चोट महादेव के लगी है कि देखी ना अब भाई चर्चा में तैयो एगो बाल बच्चा तो ना है, 10 साल ब्याह कैला हो गई है, कने बाल बच्चा होले काहे। तू बेचारी कान से सुने बाकी ई कान से निकाल दे क्या महादेव अब तो हमरा सब कोई कही तो कि बांझ है बांझ है, एकर अब तू इंसाफ करी है, हम का कर सकाइए। का करे कि एक दिन 2 दिन चर्चावा में ना जाए कि अब होवे लगते सामने तो मन जरूरी करते, वैसने आदमी रहतो भीतर से आत्मा के चर्चा में ना बैठ सका हो ना, तो जहाँ चर्चा हो तो मन करबे कर कि हम 5 मिनट आके बैठी, समझ ला। तो बेचारी एक दिन 2 दिन ना जाए कि ना जाही, हम जाही तो सब कोई मुँह अथी चमकावे लगे है से हम ना जाई चर्चा में। बाकी बेचारी दुआरी पर बैठे तो मैंने दम बेचैनी लगे, फिर बेचारी 2 मिनट जाके बैठे सब कहीं देखी ना कि फिर बांझी आ गए, एक रात देखे में यात्रा बिगड़ जेतो, बांझ के देखे में तो यात्रा बिगड़ जेतो। ऐसी कार्य एक दिन दुआरिया पर बेचारी चर्चा होत हल तो दुआरिये पर बैठा रहा, बैठा रहा से वही गलिया से सब कोई जाइत हली चर्चा में, ये चर्चा में जाइत हली से 4 गो 5 गुरु बहना कहा कि ना क्या गे से देखे ना दुआरिया पर बांझी बैठल हो और जय में चर्चावा में हमने के यात्रा खराब हो जेतो, सिका दुआरिया पर हो बांझी बैठल। इतना कहला के सो बेचारी की इतना आंसू गिरल, इतना रोवे लागल कि ओह रे मान अपन तो हाथ में अख्तियार नहीं कि हम गाड़ ले, बाकी हम जा ही महादेव को हमरा इतना मन से हम सच्चा मन से चर्चा में जाइए, महादेव हमरा एगो बाल बच्चा ना दिलन है, कितना हम गलती हम कैलिए तब ना भगवान हमरा ना देता से का कही। बेचारे रोइत रोइत दौड़ल दौड़ल जहाँ चर्चा हल न सु चर्चा में ना गेल, महादेव के दरबार में माथा पटकाइत पटकाइत एकदम मनो फोड़ लेलक, खूने खून माथा कर लेलक कि महादेव तोरे हाथ में तू तीनों लोग के मालिक है, तू जखनी कहो तो दुनियो पलटन हो जा सका है। महादेव इतना सच मन से आवा ही, एगो तू हमरा बाल बच्चा न देला है, एक तो गरीब ही सावा से दिन कमाहा सावा से रात कमाहा, दूगो व्यक्ति ही तब पेट कैसे चल जाए। महादेव हमरा तू एगो बाल बच्चा देवे कारा, दम फोड़ के माथा एकदम अपन खूने खून महादेव के पीढ़ी पर कर लेलक। महादेव के पीढ़ी में कर लेलक तो महादेव के बहुत मन में दुख लगी, सची कितना पुजारी है और अब ब्रह्मे ही से बाल बच्चा न लिखा है, ऊपर ही से ना, तो शंकर ऊपर ही से दे तो भगवानों को चीज देवे वाला है, तो ब्रह्मे जी से ओकरा बाल बच्चा न लिखा है, समझल हो। तो का कहलन कि महादेव जोगी के भेष निकललन और मर्दाना मनो मांग के चलल आबित हल से मर्दाना भीड़ ओकर पहुँच गेलन कि भिक्षा दी भिक्षा दी। तो कही कि बाबा पंडित जी ओहू बड़ी बेचारा गरीब आदमी बड़ी सच मन के हल कि बाबा इका मांग छांग के ले लियो है, से ही में से एक अंजुरी तुहू भिक्षा ले ला। बेचारा का जाने कि महादेव हाथ और माथा फोड़ के खूने खून वो जे बेहोश होले मंदिले में से देख सुन से देखो ना से मंदिर में ओकर मर्दानमा के कही था कि मंदिर में औरत है ना से सबसे माथा उथा फोड़ के एकदम खूने खून मंदिर में कैले है, से जाओ उसको देखो गन ये है बहुत भीड़ है, मनो झूठो कालन महादेव तो जानते हैं कि तोर व्यक्ति है, तो कहाँ बाबा तो जाओ ना सो मंदिर में बहुत भीड़ लगल है से। तो गेल ताबे देखी देखी हमार मेहरारू है एकदम खून से लेसरा एकदम मुँह अथी होल है। तो मेहरारू के रो बेचारा रो कान के दूगो आदमी के कहलक टोला महला के टांग के घरे ले गेल, खून उन पोछे ला के डिटोल उटोल लगाए और जोगी हलन से ओकर मर्दानमा के कहलन कि काहे ला इतना मेहरारू माथा फोड़ लेलकू है। तो क्या कहें बाबा से हमार मेहरारू के वंश न है और सबको हमार मेहरारू जे गली से गुजरा है तो सब अपन अपन घर में केवाड़ी लगा ले कि बांझी के मुँह मत देख, बाल बच्चा एकरा ना हो जतरा बिगड़ जेतो। से का करी बाबा अब हम ओकरा वही लाऊ माथा उथा फोड़ ले तो कोई हंसलक हो कि बाल बच्चा ना हो, वही बाबा भीर गेल हो तो मांगे। तो ये बताओ वो तो कह दिलन आ कह के चल गलन तीनों लोक पर। शंकर जी गेलन ब्रह्मा जी से कहलन कि देखो एगो है तिरिया ऐसा कि बाल बच्चा बिना इतना छछन रहा है, ओकरा पूरा जेवार हंस रहा है कि बांझ है, आ एगो के बाल बच्चा के 10 गो दे दे हैं, 8 गो दे दे हैं, 5 गो दे दे हैं, कम से कम एगो के काट छाँट के उसको एगो वंश दे दो। मनो तीनों लोग के मालिक कहे गलन ब्रह्मा जी से कि ओकरा एगो कम से कम वंश कम से कम दे दो, वो दम अपन जान दे ले है। कहलन कि उसको कोख में बच्चा लिखबे नहीं करता है, हम कहाँ से देंगे। अब एगो के 10 गो लिख दिलन, 5 गो लिख दिलन, एगो एको होवा ना धरतीये पर ना आए तो झूक रहा है भजन सुने में, खूब भात खा के आया है भजन में ऐसे ऐसे कहलन तो है ना है कि राम के भजनिया में आयल झुकने लड़ाई करवा था दिन दिन भर है कि राम के भजनिया में आयल झुकनी। तो महादेव गए ब्रह्मा जी भी कि कम से कम एगो केकरो में से काट छाट के उसको वंश देता तो हमार नाम हो जात। कहते ब्रह्मा जी की कहाँ से वंश होगा और अब वंश है ये नहीं है ओकरा हम कहाँ से केकर में से काट छाट के देंगे, जेकर लिखल है ओकरा तो कैसू होवे करेगा, मारे चाहे बचे चाहे जे होवे, ओकरा हम कहाँ से दें, वंश नहीं लिखित है। तो हंसी थल चला लेलन घूर के मन उदास करके, तो उनकर नगीनियों तो औरतें हथी, वो बड़ी खा खा के हंसल थी नगीनिया रहिया में भेटल थी था कि का महादेव गेला तीनों लोग के मालिक है, गेला बड़ी मन में अथी कर के ऊपरे ब्रह्मा जी से बाल बच्चा मांगे कि एगो दे दीजिए शिशिया गुरु बहना के बाल बच्चा देल थू। हाँ शंकर जी के कहल थी के हथी उनका गला के माला 3 गो उनका होता ना, एगो माथा पर एगो बेलपत्तर माथा पर चढ़ा हथी, गेला में रहा हथी हथी तब ना वो बगल में बैठा हथी, तो वही तो पार्वती के होती बतावा। तो गेला में हसल तो बड़ी कस के हा के हंसाल थी कि गेला पर्वत पहाड़ पर का ब्रह्मा जी देल थू लौटाना देल थू सबके दे हा ले ना हा तो कहाँ गेल। शंकर जी बेचारा कहलन कि अच्छा तो हंस लीजिए, हंसे के तो भगवान ने मौका दे दिए हैं। तो बड़ी नगिनिया के गोड़ हाथ शंकर जी परे लगलन कि बताओ इतना इतना तोरा मनो सांप के पोवा होबा न है, एगो तू अपन नागवा के बेटा बना के ओकर पेटवा में दे दे से तोरा से बहुत गोड़ पर रहियो हाथ जो रहियो से ओकरा एगो दे दही, ओकर हमरा बर्दाश्त ना होइत है से। तो का कि ता हम अपन केतनो कोई रही सुअर कुत्ता मारे तो देखो कि मुँह लगाए ले चल है, काके ना गिना के हम अपन बाल बच्चा के दे देबै ओकरा तो कि ना से हमको बात भी करिए, कम से कम तोरा हम गेला में रखते हैं अपन अथी में प्राण के आधार में, कम से कम हमरो एगो बात मान जाओ। तो इतना कहला गोड़ हाथ पलक तक कि देवे कौन सत पर कि 12 साल के बाद हम अपन बेटा के लौटा लेबै तब। तो शंकर जी सोचलन कि अच्छा 12 साल में तो खुश हो ना जात, तो 12 साल में खुश हो के राव आग उमड़तै, कोई बच्चा में मर जाए से सियाना पर हो जाए कितना के धा होबा है कि ना। बाकी काकी क्या अच्छा ठीक है से ओकरा कम से कम बाल बच्चा दे। 12 साल के गछार पर नगवा नगिनिया अपन नगवा के मनो बेटा बना के ओकर पेटवा में देलकै और ओकर दुल्हवा से शिव गुरु जोगी के भेष धार के कह दिलथी कि देखो तोर पत्नी के बच्चा होगा, बाकी 12 साल के लिए बच्चा होगा, मंजूर है। पंडित जी सीधा कह दिलथी कि हाँ ठीक है से हमर कम से कम परियान जी खुश तो रहत ना से ठीक है। इतना कह दिलती से नगवा दे दिलकी बेटवा। तो दे दिलकी तो वही माथा पटाके बेहोश होले पोचकाई पाचकाई रात वही दिन से ओकर मान दूसरा रगान होवे लगले वो शिष्या बहन के से कहा कि ये जी ये पंडित जी से देखा ना हमार मान कैसन तो घूमित रहा है, कैसन तो हमारे होइत रहा है, लगे कि हमरा चक्कर देते रहा है। पंडित जी तो ये बात या जानित हल थी, पंडित जी से तो महादेव जोगी के भेष बन के कह दिलती यार। तो का होल कि अच्छा ठीक है दिखालक सुलक तो कहला कि बच्चा होवेला है। पूरा गांव में ना हो जाए क्या देखी ना गे 12 साल पर ओकरा 14 साल पर बच्चा होवेला है, अगर देखी ना ओकरा 20 साल पर बच्चा होवेला है। सब कोई कह कह बेचारी के पंडित जी के मन उदासे रहे कि अरे होवेला तो हम कह दिली है, अब 12 साल के ये परियान जी के आओ जीव के काले हम कर दिली है से। बाकी कहती कि इतने दिन रहता तो होले तो ओकरा दाम तीनों लोग के मालिक के दाम दे दिलथी चांद सूरज के जोड़ बेटा बेटा होले तो परियान जी गोड़ रखे के जा गोड़ रखा तो जा कि हमरा इतना दुनिया हंसा हल, देखा हम चर्चा में जा हली महादेव हमरा देलन बेटा, कहलान के राम बांझ खिलाम में बेटा, हमरा महादेव बेटा दे देलन, हम चर्चा में अच्छा मन से जाली, हम बड़ी खुश। मनो बेटवा के कभी गोदी से उतारे ना, वो पंडित जी के जजमानो छोड़ा देलन कि ना तू दिन भर लड़का के ले ले रहा, हमरा बाप रे बाप बांझ के नाम हमरा महादेव छोड़ा देलन है। पंडित जी तो बेचारा जानते हलन कि इतना दिन के मेहमान हो। होते होते ओकरा बीत गेल त का अब नगिनिया के का शंकर जी के रोज अब ओकरा तगादा करे लगल नगिनिया कि महादेव से हमारे बेटा के दा, बेटा के दा, हाँ तो मनो दा हमार बेटा के, दा हमार बेटा के। कहलन कि अरे रहने दो ना का हो जाएगा, तो ना हम अपन बेटा के छोड़ा हम जाके ओकरा डांस देबै, जाके ओकरा हम डांस देबै। केतनो शंकर जी कहले जाना है औरत ऐसू जिद्दी हो जाए तो कोई चीज़ के जरूरी पूरा करे है, गहने गिठो मन में हो तो बिना बनैले छोड़ सका है। उस शंकर जी से रोज लड़े लगल नगिनिया कि ना हम अपन बेटा के ले आवा ओकरा वो मौत करा ना तो हम अपने हाँ is मार के झुकले ढाई जाती तबे कि ना से हमरा देवे करा। का कहलक पंडित जी चल गेलन मांगे और परियान जी खाना बनावित हल, खाना बनावित हल उ नगिनिया जाके पंडित जी से शंकर जी के बिना कहल ही जाके ओकरा डांस कि हम अपन बेटवा के लेना आम आत्मामा। तब हाँ ओकरे बेटवे हली नगिनिया के तब ले ना आम। त जाके डांसलक से बेटवा बड़ी कस के रोले से गैसो उसो बंद ना कैला के आ परियान जी दौड़ल आयल। आजकल की बाप रे बाप बाबू के हमर का हो गेल का हो गेल। तो नगिनिया तो फाँप छोड़ के देखा देलकै तो मानो हम काट दिलिए उहे से काटलक ना गोड़वा में तैसी खून माने ना दाँतवा कबार जाए और फाँप छोड़ के देखा देलक। वो अपन बेटा के लेके आत्मा चल गेल नगिनिया। आप तो एकदम ही पागल के तरह गोदी में जे चाँतलक बेटा के से ओकरा गभा न छूटल जे उ गोदी में चाँतलक लड़का के से न हिल डोल उ लड़का के। हाँ गांव घर फिर बहुत जमात भर गेल कि हाँ ये मैया देखी ना गे बेचारी के इतना दिन पर बालो बच्चा होलै सांपवा काट लेलकै से देखी ना ओकर बेटवा के सांप काट लेलकै। ये बड़ी बेचारी किसी मन के दुखो सब सुनला पर कि भगवान इतना दिन पर देबो कैलथी आ देखू ना भगवान ले लेलकै खूब। आ सब भगवाने के है आदमी के कोई नहीं है। खूब करते करते इतना कस के गभू बेटा के लगलक ना दुनिया ओकरा मनो संस्कार करेला अथी करेला मनो ले जाए बाकी ओकर गभा ना छूटा कि नहीं हमार बेटा मनो बेटा मरले तो पागल हो गए मनो कि ओकरा लगे ना कि ना ना मरल है। हाँ जिंदे गोदी में जे चाँतलक से एकदम ना हिल ना डोल कैलक से ना हिल डोल कैलक। और खूब रोना पंडित जी अलन पंडित जी तो बेचारा जानते हल उन्हें से आंसू ढारी हलन तई रोवे लगल बजाओ कि रोवे लगल बेटा के गोदी में लेके बेचारी खूब बिना बिना कहे लगल कि आखिया के लोरवा शिवा गुरु कोई ना ही पोछै हो रामा आखिया के लोरवा गुरु कोई ना ही पोछै रामा के रामा हो गंगा जी के पनिया सावा पियायो राम के रामा हो गंगा जी के पनिया सब कोई पी गैया के दूधवा रामा घरे घरे बिकयो रामा। हाँ गैया के दूधवा माँ घरे घरे बिकयो रामा के रामा हो छतिया के दूधवा कोई ना ले पिया हो राम के रामा हो छतिया के दूधवा कोई ना पिया हो राम। हमें सहारा बजरवा हो रामा झुलुआ बिकायो रामा सहारा बजर हो रामा झुलुआ बिकायो रामा के रामा हो हमारा गोदिया सुना हो लयो राम के रामा हो हमारा गोदिया सुना हो ए टोलावा महलवा रामा सब कोई हँसै हो रामा टोलावा महलवा हाँ सब कोई हँसै हो रामा ओ आखिया के लोरावा कोई ना पोछायो राम के रामा हो ओ आखिया के लोरावा कोई ना पोछायो राम। इतना में पार्वती जी शंकर जी जोरे बैठल हलन कहलन कि शंकर जी देखिए आप देते हैं आप काहे लगी उसको दिए वो जो रो रहा है से मेरा हमार आंसू बह रहा है वो रो रहा है से मेरा हमार दिल दुखा रहा है। हमको जैसे गणपति है गणेश है उसी उसको न देते वो अच्छा था उसको दे के छीन लिए हैं हो गया तो खुशी के अथी में पागल हो गया। अब छीन लिए हैं तो उस सच के पागल हो गया। अब काहे दिए महादेव उसको बाल बच्चा, अब हम अपना रूप धार लेंगे तो तोरा से महादेव हम कम नहीं है, उसको दीजिए कैसे है उसको बच्चा बचाइए। कहते कि हम कैसे बचावें, नागिन का बच्चा था, नागिन अपना ले गए, तो नहीं हमको भी देवे आता है या लेवे आता है, ऐसा बात नहीं है, हमको भी पुत्र के माए हैं। आप किसी का पुत्र देखिए तो क्या बिना के रो रहा है, उसको टोला महला हंसता था दे दिए, अब उसको कोई लोरो पोछला ना तैयार है क्या आओ बांस से आओ मराच हो गए। आदमी तो यही कहा हंसे वाला 10 को है, दुख रहो चाहे सुख रहो तोरा 1000 गो हंस दे तो पीछे में तू बात अंत वाला भी कहबा तू हाँ ओकरा भी अपना लोर गिरा देबा, पीछे में जाके हंस तो क्यों देखी ना ऐसे है। तो किसी भी लोर अंत में सबका दुख है सबका सुख है, बाकी 10 गो जमात में हंस जाइए काहे कि मन है। तो वो भगवान पार्वती के लोर आंसू ढाहे लगा कि देखिए तो कैसे बोल रहा है। फिर बेचारी गांव घर भार गए, कितना के मायो देह में रहा है क्या बेचारी के इतना दिन पर दिलहू कैसे हो भाई। फिर कहा है कि गंगा जी के पनिया महादेवा सबा कोई पी, उनके जाता से तो गंगा है, गंगा जी के पनिया महादेवा सबा कोई पिया हो रामा के रामा हो आखिया के लोरावा कोई ना पोछायो राम के रामा हो आखिया के लोरावा कोई ना पोछायो आमे गाइया के दूधवा मादे घरे घर बिकायो रा गाइया के महादेवा घरे घर बिकायो रामा के रामा हो छतिया के दूधवा हमर तामा हाय हो राम के रामा हो छतिया के दूधवा कोई ना पूछायो राम सोने के खटोलवा महादेव घरे घरे बिकायो रामा आ सोने के खटोलवा महादेव घरे घरे बिकायो रामा के रामा हो ओ हमारो झूलुआ धैले रो बायो राम के रामा हो हमारे झूलुआ धैले रो बायो राम। इतना कहें कहें महादेव कि हमसे अब कैसे होगा, अब तो अपना बेटा ले गए हैं, बस का एकदम रूप धरे काली जी अति पार्वती जी कि महादेव जब काली के रूप धर लेंगे तो आपका भाभू भाई सुनिए सूतना पड़ेगा। आप कितनों लंका दहन काली जी कर दिए तो आपका तोरा भाभू भैंसुर बने पर लो कि भैंसुर पर हम तो सारी दुनिया लाठी पर तो बंद होगा। अगर अपना हम रूप धार लेंगे तो उसको बेटा हम बचा के रहेंगे। देखिए तो बैठिए हम उसको कैसे हम बचाते हैं। दम पार्वती जी लड़े खूब शंकर जी से कि हम बचा के देखते हैं कैसन नागिन है कैसन हम हूँ हैं। काली रूप धार लिए थे तो तोरा भैंसुर बने पड़े, चित्ते मंदिर पर पड़ गए कि लाठी दे देंगे तो कम से कम दुनिया संसार बच जाएगा। हम बचा के दिखाते हैं कि कैसे उसको बेटा बचता है। का पार्वती पर्वत पहाड़ पर से उतरे, पार्वती की देखिए शंकर जी हम जा रहे हैं तीनों लोक में। नीचे आए वो बेचारी रोइत रोइत दम पागल, 3-4 दिन से आँख में ओकर नींद न आयल है, रोइत रोइत पागल हो गया। पागल के ऐसू नींद न आवा है, सुत गल तो कहे कि ना नीमन है। पागल के तरह पार्वती नीचे उतरे, उसको ऐसा तनी सु नींद झाँक दिए ना ओकरा कि ओकरा लगल कि तनी आँख लगे। आ जैसे गोदी में ले ले ओकर बेटा के तो गभा लगल से छूटल ना। का कलन कि पार्वती जाके ओकर माथा सहल उसको बेटा के कि देखिए शंकर जी हम देते हैं जलम के नहीं। जैसे ओकर माता सहलन ओकर बेटा के तो ओकर बेटा रोना स्टार्ट कलन ओकर नजर खोल दिलन। तो महादेव के दरबार में आपके युग में देखा हो कि जेंट्स से लेडीज कम नहीं है। तो शंकर जी लड़ के पार्वती शंकर जी से बेटा पूरा लड़ के दिलती एकदम रोलै से बेटवा ना वो अकबका के एकदम उठल क्या रे बा, उ सबसे अगाड़ी उठल से उ छातिए धरेबे कैलक कि देखिए हम कहते थे कि हमर बेटा न मरल है, हमर बेटा है, हमर बेटा। पूरा गांव घर मनो पेपर में छप गल कि देखू तो ओकर 3 दिन से बेटा ओकर मरल हलै से देखू ना महादेव बचा दिलती। आगे भैया सच्चे मन से जा हली चर्चा में, देखू तो ओकर कितना सब के दुनिया जवार जे देखे आए सुन के होवा है जैबे करा है, सब के आंसू के मोती धर धर गिरे लगल कि बाप रे महादेव में शक्ति है, बचाए पार्वती। बाकी नाम हुआ शंकर जी के, बचाए पार्वती बाकी नाम हुआ शंकर जी के। कोई भी रहा है तो नाम करे फलनी के बेटवा ऐसे कहलकै है, फलनी के बेटवा ऐसे नौकरी है तो नाम हुआ शंकर जी के, बचाए पार्वती। कहती महादेव जब कह दिलियो कि रूप धर लेबो तो तोरा से हम कम नहीं हो, ये तू सोच लिया। महादेव कहलन कि पार्वती अब एक तो माफ करा, अर्धांगिनी है ये है हमार, तो हमार तो आधा अर्धांगिनी तो जरूरी है, तोरा तो आधा शक्ति जरूरी है, जरूरी शक्ति है ना। बेचारी के बेटा पूरा गांव जे जवान और शिव गुरु इतना हाँ मुँह से उ चर्चा करवाए कि 12 गांव न्योतलक, 12 गांव आ इतना आलम आयल, इतना ओकरा शिव गुरु ओकरा दे देलन पार्वती चीज धान कि सबके साड़ी पहनवा के पैर पूछ के कि हमर बेटा इतना मांगल छांगल है, हमार शिव गुरु के दया से हमर बेटा बच गए। सब यही कुछ होवे तो कहा है कि चीज मान ले शिव गुरु के दया से हमर बच गए, महादेव के दया से हमार बड़ी भारी से खूब चर्चा नाच गाना चर्चा एकदम उत्सव से पूरा कैलक। महादेव के जय जयकार हो गए कि महादेव देते हैं बाकी लेते नहीं है, देते हैं। वो मनो इतना हाली वो बेचारी के उस जन्म के लिखल, कोई जन्म के केकरो लिखल रही तब वहीं हो भाई। और नहीं किसी के हंसना चाहिए कि फलना का वैसे है फलना को वैसे है, अकेले आए हैं अकेले जाएंगे, कोई नहीं साथे आए हैं साथे जाएंगे। वही बेचारी खूब उत्सव से चर्चा शिव चर्चा कहला खूब, तो ही पर कहला कि धाना है जगहिया के भागा हो जहाँ हो वैसी बाचारत, अरे धाना है जगहिया के भागा हो जहाँ हो वैसी बाचारत, अरे ये हो शिवाचारा जामे ब्रह्मा विष्णु आए, अरे हो शिवाचारत में ब्रह्मा विष्णु आए, अरे संघावा में सारा साथी माई अहो जहाँ हो भाई चाहे, अरे संघावा में लक्ष्मी माई। कुछो रही गुरु बना जहाँ होवा है तो बिना मर्दाना मेहरारू के कोई चीज पूजे होवा है तो मर्दाना गेठी जोड़ के बैठा है, गिरी प्रवेश होवा है तो मर्दाना मेहरारू बैठा है, कोई चीज होवा है तो मर्दाना। तो जहाँ भजन कीर्तन में शंकर जी आवा है तो गौरी मैया भी आवा है, ब्रह्मा जी आवा तो सरस्वती जी भी आवा, तो विष्णु जी आवा है तो लक्ष्मी जी भी आवा, सबके मर्दाना मेहरारू के ले ही के अर्धांगनी है तो चलते उनका तो देने सबके पर ले। ए हो सेवा चारा चामे रामा लक्ष्मण, अरे हो शिवा चारा चामे रामा लक्ष्मण, अने अरे संगावा में सीता माई हो जहाँ हो वही शिवा चारा, आ संगावा में ताली लगा के माइया हो जहाँ हो वही शिवा चारा, अरे धाना है धारा तिया के बा आगा हो जहाँ हो वही शिव, अरे हो शिवाचारा में कृष्णा बलिराम आएलान, ए हो शिवाचार में कृष्णा बलिराम आए, अरे संघावा में राधा माई हो जहाँ हो वही शिवाचारा, संघावा में राधा हो गए शिवाचारा, अरे धाना है धारातिया के बा आगा हो जा। अरे हो शिवाचारा में शंकर जी आएला ने हो शिवाचार में शंकर संघावा में पार्वती माई हो जहाँ हो भाई शिवाचार। अरे संघावा में कार्तिक गणेश हो जहाँ हो भाई शिवाचार। अरे धाना है धारातिया के आगा हो जहाँ हो भाई शिवा धाना है धारातिया भागा हो जहाँ हो भाई शिवाचार। बोले हर हर महादेव की सच्चे दरबार। बोले सच्चे दरबार की। अरे माँ।